नमस्ते प्रणाम। तो हम आज पहुँच गए बनी यूपी बलिया स्टेशन पर। एगो हमारे भाई जब भेटा गए हैं राजा भाई है दे, राजा भाई के साथ चलते नहीं सब स्टेशन के देखते सब कौन चीज़ कहाँ कहाँ बा और वो लोग दिखाते हैं सब। तो वीडियो में बन रही लोग। तो ये देखी ये बलिया स्टेशन के द्वार। तो देखी है हमारा राजा भाई, देखी यहाँ एटीएम बा, एटीएम बा। चलिए अब एटीएम राजा भाई देखो तारे शायद पैसा सही निकाले के बा का दू। राजा भाई ये पैसा नहीं है, चलो। हाँ ओकरा बाद देख लो भाई अभी काम चल रहा बा। देखिए बाँस ऊपर बली बांधल बा अभी शायद। सामने लौकता टिकट काउंटर। तो चल नजदीक में लोग देखाओ तनी। देखिए ये रहल टिकट काउंटर सामने, जिसमें आदमी निकल के आवता है, यहाँ टिकट बुक होला। देखिए ये रहल स्वच्छ पानी, ठंडा पानी के नल, यहाँ पानी पी सके नी। ई बलिया स्टेशन के देखिए लिखावट लौकता, जूम कैला के बाद लोग यात्री लोग घूम रहल बा। तो ई रहल रेलवे पुलिस के ऑफिस। यहाँ पर कोनो मदद मांग सकीला, कोनो दिक्कत परेशानी हुई तो। आई देखी सब ने यात्री के बैठे वाला सेट बनल बा। एक मैडम जी बैठल बारी, देखी कुत्ता के बच्चा ले ले बारी, खिलाओ तारी। कोई आदमी के बच्चा ना खिलैले ही हन। एने आगे चली देखाओ तनी, एने आउरा के काका बा। ई देखी ई ट्रेन जा रहल बिया, आदमी के आदमी बैठल बा। ई मैडम जी ही जा रहल बा शायद ट्रेन पकड़े। आई देखी कुरकुरे उरकुरे के दुकान रहल, रेलवे कैटरिंग। यहाँ से बिस्कुट कुरकुरे कुछ भी ले सकेनी। आई देखी यहाँ जीआरपी वाला 2 जना बालो भाई लोग। हाय देखी यही में कुतिया कहाँ से आई। सही देखी रहा रेलवे ट्रैक अंदर पूरा बलिया के ह। सामने सामने सब दिखाई दे रहा बा। देखिए एने से और ये चल जी छापारा। एने से देखने तो ये आगे तक चल जी लखनऊ गोरखपुर बनारस तक ले। देखिए गेट रहल बाहर निकले वाला। है सहयोग केंद्र, यहाँ कुछ भी पूछ सके नहीं रहुआ। सही देखी रहा अपना देश के आन बान शान तिरंगा झंडा रेलवे स्टेशन पर। तनी जल्दी जल्दी में वीडियो बनले बनी, सब कुछ डिटेल में ना देखा पैनी हो। ये देखिए ये रहल बोर्ड, आपकी यात्रा मंगलमय हो। सामने सेंट्रल बैंक ऑफ इंडिया के बोर्ड लागल बा। देखिए बैंको बा। आई ह बाई रोड जाए वाला, टेम्पू से बस से गाड़ी से जा सके नहीं, अच्छा स्टेशन पर आ सके नहीं। तो हमने के रोड पर आगल बनी सब। देखिए बलिया रोड हवे, अब रोड पर आगल बनी सब नीचे। ये देखिए यहाँ छोला भटूरा के दुकान लोग बता। अगर खाए के बाद नाश्ता करे के बाद हमेशा लागल रहे जा आके खा ले लो, भूख लागत है तो ऐसे ही वीडियो देखे खातिर हमारा ब्लॉग में बना रही लो। तब तक धन्यवाद।